तो बता दिन, धमतरी ले ए बखत के बड़का खबर आथे। आमझर गांव म एक युवक के नक्सली मन अगवा करके हत्या कर दिए हे। तो धमतरी ले ए बखत के बड़का खबर, जिहां आमझर गांव के युवक सीताराम उइके के नक्सली मन अपहरण करके हत्या कर दिए हे। बता दिन कि 10-12 के तादाद म नक्सली मन गांव पहुंचे रहिसे अउ सीताराम उइके ला उठा के ले गइन, जेकर आज लाश बरामद होइस बिहनिया बिहनिया। तो बता दिन, धमतरी ले युवक ऊपर मुखबिरी के आरोप लगा के नक्सली मन ओकर निर्मम हत्या कर दिए हे। घटना धमतरी के आमझर गांव के, जिहां युवक ऊपर मुखबिरी के आरोप लगाते हुए नक्सली मन निर्मम हत्या कर दिए हे। युवक सीताराम उइके के हत्या कर दिए हे। कल रात को लगभग 10-12 के तादाद म नक्सली मन गांव पहुंचे रहिसे अउ ओला अगवा करके अपन संग ले गइस, जेकर लाश आज बिहनिया बरामद करे गइस। त अभी के बड़का खबर धमतरी के आमझर गांव ले। मुखबिरी के आरोप लगा के युवक के अपहरण कर ले रहिसे। सीताराम उइके रहिसे, जेकर बाद ओकर हत्या कर दिए हे, जेकर लाश आज बिहनिया बरामद कर लिए गए हे। तो धमतरी म नक्सल मन के उत्पात जारी हे। बता दिन कि ग्रामीण युवक सीताराम उइके के अपहरण करके हत्या कर दिए नक्सली मन। तो बता दिन, धमतरी ले अभी के बड़का खबर।